अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध अजरक ते ख़बरुनि जो स्टोर जारी है। तव्हां सां हिकु ख़बर शिकंदा हलो। बावड़ो वेझो रेती भरिसां ॿिनि रेलनि में ज़ोरदार टकर थी पियो, जंहिंजे नतीजे में 25 मुसाफ़िर फौत ऐं 50 खां मथे मुसाफ़िर शदीद ज़ख़्मी थी पिया आहिनि। हादसे वारे हंधि इलाइक़े जा सवे माण्हू मदद करण लाइ पहुतल। मिलत एक्सप्रेस जूं बोगियूं पटड़ी तां लही वयूं। मिलत एक्सप्रेस कराची खां सरगोदा वञी रही त लाहौर खां कराची वेंदड़ रेल सर सैयद एक्सप्रेस पटड़ी ते मौजूद मिलत एक्सप्रेस टकराइजी वई। फौतनि ऐं ज़ख़्मियुनि खे तालका अस्पताल और बावड़ो आंदो पियो वञे, जिते ज़ख़्मियुनि खे तबे इमदाद ॾिनी पई वञे, जॾहिं त तालका अस्पताल और बावड़ो में एमरजेंसी लागू कई वई आहे। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।